चला परदेसया अकेले कैसे रहबई अकेले कैसे रहबई हो। राजा रतिया में आवे जब चोरवा बहुत डरिया लागई बहुत डरिया लागई हो। राजा जब जब उड़ेला डोरनवा कर जवा मोरा धड़कई करे जा मोरा धड़कला हो। आधी रात चोरावा हो यही है छत के ऊपर ड्रोन उड़ई है हो। राजा आपस में कहो बाती यही है ताज गहना गुड़िया ले गई है हो। राजा हमरा तो लागई बहुत डरिया अकेले कैसे राही अकेले कैसे राहिनी हो। 12 बजे जब ऊ सब यही है तो सब कई ताला तोड़ी है तो गहना गुड़िया बधियाई हो। राजा रतिया में देखे हमसा पनमाया के लई बहुत डर लागई हो। राजा रतिया में देखे यकसा पनमाया के लई बहुत डर लागई हो। राजा जब जब उड़ी डोरनवा तो गाँव वाले भगिया तो दौड़ी दौड़ी हलक रही हो। राजा गोंदिया में सोवत लालनवाया के लई नाही रहबैया के लई नाही रहबई हो। राजा गोंदिया में रोवत लालनवाया के लई नाही रहबैया के लई नाही रहबई हो। गाँव